भं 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 मं यं रं लं वं सें शं सं हं लं क्षं यं धूम्राक्षसे नमः, रं ऊष्माय नमः, लं ज्वलिन्ये नमः, वं ज्वालिन्ये नमः, सें विस्फुलिङ्गिन्ये नमः, शं सुश्रिये नमः, सं सुरूपाय नमः, हं कपिलाय नमः, लं हव्यवाहिन्ये नमः, क्षं कव्यवाहिन्ये नमः। अग्निं दूतं वृणीमहि होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुं रां रीं रूं रैं रौं रः रमलवरयुम् अग्निमण्डलाय नमः। अग्निम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। खं हं तपिन्ये नमः, खं भं तापिन्ये नमः, गं भं धूम्राय नमः, गं भं मरीच्ये नमः, ञं नं ज्वालिन्ये नमः, छन्दं रुच्ये नमः, छन्दं सुषुम्नाय नमः, जं तं भोगदाय नमः, झं तं विश्वाय नमः, ञं नं बोधिन्ये नमः, ठं नं दारिण्ये नमः, ठं नं क्षमाय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन् अमृतं मत्यं च हिरण्मयेन सवितारथेन देवो याति भुवना विपश्यन् ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं रौं रः ह्रमलवरयुं सूर्यमण्डलाय नमः। सूर्यम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। अमृताय नमः, आं मानदाय नमः, इं पूषाय नमः, ईं तुष्टे नमः, उं पुष्टे नमः, ऊं रत्ये नमः, अरुं धृत्ये नमः, अरुं शशिन्ये नमः, अलुं चन्द्रिकाय नमः, अलुं कान्ते नमः, ऐं ज्योत्स्नाय नमः, ऐं श्रिये नमः, ॐ प्रीत्ये नमः, ॐ मङ्गदाय नमः, अहपूर्णाय नमः, अहं पूर्णामृताय नमः। आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्म्यं भवावाजस्य सङ्गदे सां सीं सूं सैं सौं सः समलवरयुं सोममण्डलाय नमः। सोमम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। सृष्ट्यै नमः, रुद्ध्यै नमः, स्मृत्यै नमः, मेधाय नमः, कान्त्यै नमः, लक्ष्म्यै नमः, स्थित्यै नमः, स्थिरायै नमः, स्थित्यै नमः, सिद्ध्यै नमः। हगुंसः शुचिषद्वसुः अन्तरिक्षसत् होता वेदिषत् अतिथिर्दिरोणसत् ऋषद्वरसद्रुतसद्योमसद् सदब्जा गोजारुतजाद्रिजारुतं बृहत् नमः। ब्रह्माणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। जराय नमः, पालिन्ये नमः, शान्त्यै नमः, ईश्वर्यै नमः, रत्यै नमः, कामिकायै नमः, वरदायै नमः, ह्लादिन्ये नमः, प्रीत्यै नमः, दीर्घायै नमः। प्रदद्विष्णोः स्तवते वीर्याय मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठाः यस्त्योरुषु त्रिषु विक्रमेषु अधिक्षयन्ति भुवनानि विश्वा नमः। विष्णुम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। तीक्ष्णाय नमः, रौद्रिये नमः, भयाय नमः, निद्राय नमः, तन्द्रिये नमः, क्षुधाय नमः, क्रोधिन्ये नमः, क्रियाय नमः, उद्गार्ये नमः, मृत्यवे नमः। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः। रुद्रम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। पीतायै नमः, श्वेतायै नमः, अरुणायै नमः, असितायै नमः, ऐं